बिलासपुर म लगातार ऑनलाइन ठगी ले लोगन मन ला अपन शिकार बनात हे डेटिंग ऐप। फेसबुक मैसेंजर के माध्यम से अश्लील वीडियो कॉल करके करत रहिस ब्लैकमेल। शिकायत मिलत रहिस कि अज्ञात लोगन मन फर्जी आईडी बना के पुरुष मन ले आपत्तिजनक वीडियो अउ चैट करत रहिन अउ ये चैट ला स्क्रीन रिकॉर्डिंग ले सोशल मीडिया म डाले के धमकी दे के पैसा के मांग करत रहिस। मामले की गहराई ला देखत हुए पुलिस जिला भरतपुर पहुंच के 12 दिन पड़ताल करिस अउ तकनीकी साक्ष्य के आधार म दू आरोपी मन उमर मोहम्मद अउ आसिफ ला गिरफ्तार करे गइस। आरोपी मन ले जब्त मोबाइल सहित आपत्तिजनक वीडियो अउ नकदी ला बरामद करे गइस। प्रदेश म आपराधिक मामला म होए किरकिरी के बाद अब पुलिस अधीक्षक ह हर मामला म सुर्खियां बटोरे म लगे हुए हे, जहां लंबा समय लगा के ए मामला ला सुलझा के पुलिस अपन पीठ थपथपाए म व्यस्त हे। उहें जिला म अपराध के ग्राफ जो हे वो दिनों दिन बाढ़त जात हे। कंप्लेन है जिसमें ऐसे ही वीडियो चैट करके ब्लैकमेल करने वाला है, उसका डिटेल हम लोग नहीं दे रहे हैं, क्योंकि वो सेंसिटिव है, किसी की बदनामी ना हो करके। तो एक जो OLX वाला मामला है उसमें भी, और दूसरा एक जो एक टर्म आजकल यूज़ किया जा रहा है सेक्सटॉर्शन की, सेक्स चैट दिखा करके एक्सटॉर्शन करना, तो वो वाला टाइप का क्राइम इन लोगों ने किया है, तो उसमें इन लोगों के ऊपर कार्रवाई।